दुश्मन मौके जो फायदो वठी हमलो करे तो माइन जो बचा केर कंदो। हाणे पोड़े के समझाए केर, ये अबू बकर जज्बाती थी वियो आहे, इनके समझाए केर। हाणे कुरान छा फरमायो त आऊं माण्हू मैदानी त आणे तो जिहाद जो ऐलान कंदा, पोइ पंहिंजा उन्हनि खे वरी रोकींदा। हाणे वो टाइम पियो अचे, सभिनी गॾिजी सहाबा हज़रत उमर के नुमाइंदो मुक़रर कयो तो तू वञ अबू बकर के चओ त थोरो थधो थी, फिलहाल वे ॿ टे ॾींहं ॾिसी हो फ़ौजूं मोटी अचनि पोइ ॾिसंदासीं इन्हनि खे, फिलहाल तकड़ न कर, तू वञ अबू बकर के थधो कर ऐं घर विहार। हाणे हज़रत उमर आयो आहे थधा थधा पेर ॾेई हज़रत अबू बकर के थधो करणु। अबू बकर ॾिसे थो त टे फ़ौजूं वयूं आहिनि महाज़न ते विढ़नि पयूं, हाणे तो खणी तकड़ कई आहे, वठ वठां सब्र कर, हो फ़ौजूं अचनि पोइ इन्हनि खे ॾिसंदासीं, फिलहाल तकड़ न कर। हाणे हज़रत उमर हज़रत अबू बकर के थधो वेठो करे, ॿुधी हज़रत उमर जी ॻाल्हि। हाणे जवाबु कहिड़ो थो ॾे हज़रत अबू बकर जो जवाबु, जब्बारुन फिल जाहिलियत व ख़वारुन फिल इस्लाम रजौत नुसरतक वजेतनी लिखुज़लानिक हात मज़न नबी वन कतल वाय व तम्मद दीन अयुनकस व न हयुन। चाहे उमर जॾहिं काफ़र हुए तॾहिं त दिलेर हुए, बहादुर हुए, मुस्लमान थियो ई त वरी बुज़दिल दिलड़ो थियो। मूंखे आसरो हो त तूं मुंहिंजी मदद कंदे, पर तूं उल्टो मूंखे बि सुस्त बनाइण आयो हुई। हाय अफ़सोस, हाय अफ़सोस, आऊं कीअं बाज़ अचां, आऊं कीअं थधो थियां, आऊं कीअं घर में वियां। रसूल वियो हलियो, दीन मुकम्मल थी वियो, माण्हू रसूल जे दीन ते हमला पिया कनि, हिकिड़ा मुर्तद पिया थियनि, हिकिड़ा कूड़ियूं नबूअत जूं दवाऊं पिया कनि, हिकिड़ा ज़कात जा इनकारी पिया थियनि, माण्हू दीन ते हमला पिया कनि। रसूल वियो हलियो, जेकॾहिं लठ न खणंदुसि मट करे वेही रहंदुसि त पोइ दीन जी हिफ़ाज़त कीअं थींदी। अॼु ज़कात जो इनकार कयूं आहे, सुभाणे नमाज़ जो इनकार कंदा, पोइ हज जो इनकार कंदा, पोइ ही दीन रांदीकड़ो थी वेंदो, पोइ जंहिंखे जीअं वणे तीअं दीन ते हमला पियो कंदो।